क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। आगे कैसे कराला कोहल साइया गे, कैसे कराला कोहल साइया गे, जे करही भतार के बड़ाइया गे, करही भतार के बड़ाइया गे। आगे मोट मोट खिलेल कौका गरैया गे, मोट मोट खिलेल कौका गरैया गे, जे करही भतार के बड़ाइया गे, करही भतार के बड़ाइया गे। आगे कौन चीज भतारा खिलाई दिल को तोरा जे गबहियो करे गोना गे, ओकर बड़ाई करके हमर जरल दिल पर छिपही छौड़ी नोना गे। आगे कौन चीज भतारा खिलाई दिल को तोरा जे गबहियो करे गोना गे, ओकर बड़ाई करके हमर जरल दिल पर छिपही छौड़ी नोना गे। आगे यारावा के करी के बुराइया गे, यारावा के करी के बुराइया गे, करही भतार के बड़ाइया गे, करही भतार के बड़ाइया गे। कैसे कराला कोहल साइया गे, कैसे कराला कोहल साइया गे, जे करही भतार के बड़ाइया गे, करही भतार के बड़ाइया गे। आगे गे नहीं भुलाई सब हमर कैल धैले, ओरा से हालू का हम काम गे, रखले हो साबुत अभी राजा राउ सनमा, देले हालू हम जवान गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। आगे गे नहीं भुलाई सब हमर कैल धैले, ओरा से हालू का हम काम गे, रखले हो साबुत अभी राजा राउ सनमा, देले हालू हम जवान गे। सुनना पहले डीजे कुंदन कैल को हल्टा राइया गे, डीजे कुंदन कैल को हल्टा राइया गे, आज करही भतार के बड़ाइया गे, करही भतार के बड़ाइया गे। कैसे कराला कोहल साइया गे, कैसे कराला कोहल साइया गे, जे करही भतार के बड़ाइया गे, करही भतार के बड़ाइया गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।